जंग। कठुआ मुर्दाबाद। म्युनिसिपल कौंसल कठुआ मुर्दाबाद। म्युनिसिपल कौंसल कठुआ मुर्दाबाद। वार्ड नंबर 21 का, वार्ड नंबर 21 का पार्षद मुर्दाबाद। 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 म्युनिसिपल कौंसल कठुआ मुर्दाबाद। म्युनिसिपल कौंसल कठुआ मुर्दाबाद। जिला प्रशासन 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 मुर्दाबाद। म्युनिसिपल कौंसल कठुआ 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 मुर्दाबाद। गंदा खड़ोंदा नालियें च ते गंदा पानी ऐ, बरसांती आंदा, घर मकान बैठी गे साढ़े, असें कुद्धर जाना ऐ? गंद साढ़े बड़ा कोल ऐ, एह् केह् आखदे, सानूं चाहिदा नाला। किन्नी देर होई ऐ पानी? एह् देर होई ऐ सानूं 2-3 साल होई गे न। हां, 3 साल, 4 साल होई गे न। तुसीं इस मसले गी लेइयै कुसै कन्नै मिले पैह्ले? भ्रा मिले, जेह्ड़े आंदे वोट पान, ओह् ही आंदे न। बिल्ली बी आए दा हा, उ'न्नै बी आखेआ बनाना नाला, ते इत्थै कुसै ने निं बनाया, कोई निं आया। हां, छड़े आंदे ते दिक्खियै चली जंदे, आखदे खड़ो इत्थै चौंका पर, चौंका पर केह् करना होंदा, असें सिर करना केह् इत्थै? आहो। मदन लाल जी। केह् समस्या? समस्या सर इ'यै ऐ कि एह् जेह्ड़ा पानी, तिन्न गलियां न साढ़े इत्थै, तिन्नों गलियां, इक ओह् अग्गें ऐ, इक एह् ऐ, इक एह्, तिन्नों दा पानी सारा कट्ठा होंदा इत्थै ते पूरा गंद पेदा, ना कोई सफाई ऐ ना कुछ ऐ। सानूं चाहिदा इक नाला कड्ढो, इद्धर पानी सुट्टो बाह्र, इक खड्ड पेई इद्धर, खड्ड च चली जा। किन्नी देर दी परेशानी ऐ? एह् शुरू कोला लेइयै परेशानी ऐ सानूं सर, हून थोह्ड़ी ज्यादा होई गेदी ऐ क्योंकि बड्डी कलोनी होई गेदी ऐ ते सारा पानी इद्धर ही आंदा। साढ़ा अज्ज दा प्रोटेस्ट वार्ड नंबर 21 दा, में आखना उ'नें लोकें गी शर्म होनी चाहिदी ऐ कि जेल्लै 2014 बिच जेल्लै म्युनिसिपल कौंसलां बनियां हां, सब तो पैह्लें इ'नें लोकें आखेआ हा कि थुआढ़े यार नाली बनागे, थुआढ़ियां गलियां बनागे, तुहानू पानी मिलग। मगर अज्ज दी डेट बिच जेह्ड़े कौंसलर बने दे न, घरै बिच छुपी गेदे न, पैसे बनाने दे चक्करै बिच उ'नें इस गल्ल दी शर्म निं आ दी कि इ'नें लोकें तुहानू वोट दित्ते न। त्रै नालियें दा पानी इ'नें लोकें दे घरै च जा दा, एह्दी सुनवाई कु'न करनी ऐ? काफी बार लोक न म्युनिसिपल कौंसल तगर उत्थै गै इ'नें अपनी अपील कीती ऐ, मगर म्युनिसिपल कौंसल साढ़ा सुत्ते दा अज्ज दी डेट बिच। और डिप्टी कमिश्नर गी, उं'दे अग्गें बी अपील करना कि डीसी साहब, तुस दिक्खना चाहिदा जेह्ड़ा कौंसल दे बिच जेह्ड़े थुआढ़े म्युनिसिपल कौंसल दे जेह्ड़े कौंसलर न, ओह् करा दे केह् न? सिर्फ पैसे बनाने दे चक्करै पे न। ते वार्ड नंबर 21 दी समस्या जेह्ड़ी, दिक्खो किन्नी जबरदस्त समस्या। मच्छर जेल्लै प्रकोप फैलदा, उसलै डाक्टर बी I जंदे, "महाराज, इत्थै कोरोना फैली गेदा, इत्थै महाराज इ'नेंगी डेंगू होई गेदा", उसलै डाक्टर इं'दे घरै आई जंदे न। ते इस चीज दी पैह्लें कैं निं भुगती होंदी, पैह्लें कैं सुनवाई निं होंदी? ते इस गल्ल दी शर्म होनी चाहिदी, खास करियै पार्षद ते कौंसलर जेह्ड़े बी हैन, ते चेयरमैन बी, उं'दे अग्गें हत्थ जोड़ियै रिक्वेस्ट करी करियै थक्की जन्ने असीं। ते जेह्ड़े आम आदमी पार्टी, में आम आदमी पार्टी दे सीनियर लीडर एस के भंडारी मेरा नांऽ ऐ, अगर इन लोकें दी समस्या इक हफ्ते तक नेईं साल्व होई, तां आम आदमी पार्टी कन्नै इ'नें माता भैनां, एह् बेवकूफ निं ऐ कि इत्थै सवेरे लेइयै शामीं तक खड़ोती दियां, वोट पाई ओड़े ते लोकें। में पैह्लें बी गलाना कि जेह्ड़ा वोट पौंदा ऐ, अमीर दा बी उन्ना कीमत होंदी ते गरीब दी उन्नी कीमत होंदी ऐ। ते एह् गरीब लोक वोट पाई जंदे न ते कम्म कु'नें लोकें दे? अमीर लोकें दे। एह् गल्ल बिल्कुल बर्दाश्त निं होग। में गलाने मतलब कि जल्दी कोला जल्दी, में पिच्छें दिक्खेआ, हून माता भैनां गेदियां हियां लेइयै, फ्ही दिक्खो हां, इक साढ़ी माता ने घर बनाए दा, ओह्दे घरै बिच दरेर आई दी ऐ, क्योंकि नाले इक निकास, कुसै पानी दा निकास कोई निं। मच्छरें दे घरै च किन्ना प्रकोप फैला, तूं दिक्खेआ मीडिया मारे न, नाली टोटल ब्लाक होदे, कुत्थै गे न म्युनिसिपल कौंसल? सिर्फ झूठे कागज पत्तरे लिखियै देई दित्ते दा, ते महाराज फलानी सड़क बनाई, फलानी सड़क बनाई, इत्थै ते लब्भा कक्ख निं करदा। गरीब तबके दे घर में जिन्ना बी कठुआ दौरा कीता, क्या पिंडे बिच दौरा कीता, गरीबें तगर कम्म होंदे गै निं ऐ। ते खास करियै में म्युनिसिपल कौंसल गी गलाना चाह्न्नां कि यार शर्म करो, कुछ ना कुछ शर्म करो। नेईं जेह्ड़े लोकें कैं सतान लग्गे दे ओ, फ्ही जेल्लै प्रोटेस्ट करने, फ्ही महाराज तुसीं केह्ड़ा बंदा हा प्रोटेस्ट करना ऐ? ओह् करना असीं यार। जे तुसीं कम्म नेईं कीता, असें अज्ज बी प्रोटेस्ट करना, कल बी करना। अगर नेईं तुसीं सुधरे, इस हफ्ते तगर नेईं लोकें कम्म लग्गेआ, नाली सुधार नेईं कीते, तिन्न नालियां इत्थै डाइवर्ट करी दियां, एह्दा नाला अगर जेसीबी कन्नै लेई जा, नाला पिच्छें कीते जाए, ते इ'नें लोकें समस्या हल होई जंदी ऐ। ओह् नाले तुसीं ब्लाक करी दित्ते। दूसरा, मीडिया दे माध्यम में इक गल्ल गलाना चाह्न्नां कि इत्थै पानी दी पाइपां बिछियां, इ'नें लोकें जाइयै पानी दी पाइपां ते बिछी दियां। उ'नें लोकें तगर पानी तगर हून तक निं पानी आ दा। पानी दा इ'नें जिन्ने बी जेह्ड़ा कनैक्शन ऐ, होर कुसै गी कनैक्शन नेईं दित्ते। इ'नें लोकें सिर्फ धुप्पा बिच्च एह् जा दे, सैकटरेट बिच्च, गर्मी बिच्च एह् जा दे, ते जेल्लै पानी देने दी बारी ते पानी होर कुतै डाइवर्ट करी दित्ता। इ'नें लोकें पानी कैं निं पुज्जा दा? मेरा गलाने दा मतलब ऐ कि इ'नें लोकें गी पानी बी मिलना चाहिदा, नाले बी साफ सफाई होने चाहिदे, ते नाले दा जेह्ड़ा निकास ऐ पिच्छें कड्ढनो, जां जित्थै मर्जी लेई जान।